सुनो देखो, हम जात बानी जंगल में लकड़ी काटे। लकड़ी काट के बेच के पैसा जौन मिली ओकरा से राशन लेके आए, समझ लू? ठीक बजाई। ठीक बा, राशन किन के लाए। हाँ ठीक। चलो बबनी हमारी के काली माई के मंदिर साफ करिए बोलिए। चलो मम्मी। बाबा वो कहा कि बाबा तारा डरला कोनो जरूरत नहीं है। ई बताओ काली माई से का मांगलू है? का बोल बाबा हमार बिटिया कोनो गलती कैले बिया का? हम यही जमाना करनी है कि बबनी मंदिर में मत जाइए। कुछ छेड़छाड़ कैले बड़ी बाबा, हम अपना बेटी का उससे माफी मांगत है। ना बेटी, तहार बेटी संस्कारी बिया। हम तो एकरा से पूछत रहनी हां बेटी तू काली माई से का मांगलू है? ऐसा बात बा। हाँ बेटी। हम तो जानी कि हमार बेटी कुछ कैले बड़ी। ना ना, तहार बेटी एकदम साफ दिमाग के बड़ी। ठीक बा बाबा, चला बेटी हमनी के चलल जा। चलो मम्मी। बबूनी का जाने अभी ले तहर बाबूजी ना होइले। का जाने लकड़ी बेचाइला कि ना बेचाई। ना बेचाइल होई तो राशन केंगा लेके आए। राशन लेके ना आए तो केंगा हमनी के खाना उना बनावल जाए। मम्मी टेंशन मत लो, लकड़ी बेचा गई है। बाबूजी राशन लेके आते हुए हैं। ए बबूनी तहर बाबूजी होते लकड़ी लेके आवत तनी, बुझाता कि लकड़ी बेचाइल नहीं के। देखो लकड़ी ना बेचैला के चलते हम आज के राशन ना लेके आए। आज छोट बेटी खा खाई कुछ समझ में नहीं आया। अगर भी बाबूजी से कहत नहीं हमरा भूख लगल बा तो बाबूजी के चिंता हो जाई। ये बड़ा खाना कहाँ से लेके आई हम? बाबूजी भी पानी पी ले। कैसन बाप बनी कि अपना छोट लड़की के एक वक्त के खाना भी ना दे सके। अरे हमार बेटी जाके बिना खैले सुत गई। हे भगवान, ये सब का भगवान एक सब का हो।
अरे भूखी चलो तनी मम्मी से देखा। ए मम्मी का हो भूखी या फुलवा के गछिया में रहला। ए बनी मंदिर में तू आइल बड़ू, मंदिर में के कोनो सामान ना उठावे के, ले जाके पुजारी जी के दी आवत। ठीक बा मम्मी। ए पंडित जी भूखी या फुलवा के गछिया में रहला, मम्मी लगे ले गईनिया तो मम्मी कहतई कि मंदिर में के सामान घरे लेके ना जल जाला, कहली है ले जा पुजारी जी के दे दी है। बेटी आई कितना जना भुड़किया ले गई लो अब फिर अपने मने चली आवला फुलवा के झड़िया। तो हमरा लगा था बेटी की असली अधिकारी एकर तू ही बड़ू, काहे से तू दिल के बहुत साफ बड़ू। अपना घरे ठीक बा बाबा ले जाई। ठीक है ले जा। ठीक बा। ए मम्मी पुजारी बाबा भूखिया ना लेनिया, कहनी अपना घरे ले जा। ऐसन बात बा तो ठीक बा, ले चलो अपना घरे। चलो मम्मी। चल बाबूजी आ गेलन। बाबूजी आवत रहन त भूखिया देखावत रही। ए का भेल बबनी की का? बाबूजी भूखिया अच्छा बा? अरे बहुत सुंदर बा, लेकिन ई बबनी ई भुड़की हमनी के का होई? बाबूजी रे मालूम नहीं खे एमे पैसा रखल जाला पैसा। अरे पैसा रखल जाला हमरो मालूम बा, लेकिन बेटी हमनी के एक हाली लकड़ी बेचाला तो खाई ले सो, आ जहिया ना बेचाला तहिया ना खाई ले सो। फिर हमनी के लगे पैसा होकबे ना करी तो ई पैसा इमे कहाँ से रखाई? बाबूजी रे टेंशन मत ली, हम बड़ होके कमाएम ते में पैसा रखेम। ठीक बा ले जा। ठीक बा। हे भगवान ऐसा मजबूर बानी कि हमार बेटी कहती है कि कमाए तो भूखी में पैसा रखे, ऐसा ना भागा भाग बनी कि अपना बेटी के खुश भी ना रख सके। हे भगवान का सही खुचला पैसा से भरल रही। अरे ये तो भारी लगता। अरे पैसा, अरे पैसा बा, अरे ये तो फुल पैसा बा। मई का हो? मम्मी है ना जल्दी। का ए मम्मी है देखबू में पैसा बा। एमे पैसा कहाँ से आ जाई? देखा ना बजा के। ओहो एमे तो पैसा हो गई। हे बाबू ने एमे पैसा आइल कहाँ से हो? ई कोनो जादुई भुड़की है। और नीरू के में से पैसा निकालल जाओ। निकालो मम्मी। ए बाबूनी ओई देख ना रे, ई त इतना पैसा हो गई। हाँ मम्मी। इतना पैसा आ गइल हे दे, आज के तो हमनी के खर्ची यही से चल जाई। हाँ मम्मी। हां देख इतना पैसा लेकर के रख देबे। जा मम्मी रख दो। काल भुड़की रखनी बिना पैसा के ते में पैसा हो गए। हमरा तो कुछ शक बुझाता। हे भगवान कालो ही भुड़की में एक भुड़की पैसा हो जाए न बहुत अच्छा रहला। का जी लकड़ी ना बेचाइला? अरे लकड़ी ना बेचाइल हो का करबू? अच्छा जाए दे, चिंता मत करी। और बबनी जौन भुड़की लिए आइल बिया वो भुड़की में से इतना पैसा निकलल बाटे। अरे 2 दिन से तहन लोग खाना नहीं खलो खैले, यही से तहन लोग के यादाश्त खत्म हो गइल बा। अरे गुल्लक में पैसा कहाँ से आई? रौरा भरोसा करी, सही भुड़किए में के पैसा हवे। हाँ बाबूजी मम्मी ठीक कहतरी भुड़की में के पैसा है। लो पैसा जात नहीं राशन लेके। देखी ना ये दे इतना पैसा निकलल बाटे। ठीक बा ठीक। लिया बनी झोरा लिया के बाबू के दे दो। लो बाबूजी। ठीक लो राशन लिया देनी। लेके आ गई नहीं? हाँ हाँ रौरा भरोसा नहीं के हो तो चल के देखी। फिर भुड़की में एक भुड़की पैसा हो गई। का बात करता चलबू तन देखी। चली चलो बाबूजी। तो सोचमुच में यरी गुरु ना कोनो जादुई भुड़की बा। भुड़की बुझाता। देखो ये बहुत ही इस सचमुच में जादुई भुड़की बा। ये पैसा से हमनी के जितना भी गरीब आदमी बारे वो लोग के हेल्प करल जाई, दुख दुनिया के सहारा करल जाई जरूर। आ देखो बबनी बिया एकरा के पढ़ावल जाई लिखावल जाई बड़ा आदमी बनावल जाई, समझ लू? ठीक कहता नहीं रौरा, जितना गरीब आदमी बा हमनी के मदद मदद करल जाई, कोनो के हेल्प करल जाई तो हमनियों के फली फूली।
कबो एकर दुरुपयोग मत करियो, ठीक बा? ठीक बा। बबनी काल से तारा पढ़े जाए के बा, ठीक बा? ठीक बा चलो खाना बनाओ, आज खाई जाइए, लेकिन काल से चलिए हम तार एडमिशन बढ़िया- करा दे मैं। बढ़िया स्कूल में बबनी के नाम हाँ, लिखा पढ़ा है। लिखा के बबनी के बड़ा आदमी बन। हाँ चल बबनी चल। ठीक रहुआ कहत है। तो भाई लोग के प्रणाम। भाई देखिए हमनी की वीडियो बननी है समझौना के शीर्षक बा जादवी गुल्लक, यानी कि जादवी हमनी के भोजपुरी में घुचला कहला, पैसा रखे वाला घुचला ओकरा कहनी सो, तो उहे हमनी के बनौनी है सन। देखी कहल जाला कि सच्चा अगर दिल से भगवान के पूजा करी तो भगवान रउआ ऊपर दयालु जरूर होखिले। उहे हमनी के वीडियो में देखले बनी सन। अच्छा लगे तो ये वीडियो के लाइक करी, सब्सक्राइब करी। अगर ये वीडियो के रउआ लोगिन के अच्छा लागल बा तो अपना यार दोस्त में शेयर करी। लिख के बताई कि ये वीडियो रउआ लोगिन के कैसन लागल, आ रउआ लोगिन अगला वीडियो कौना माने तरह के देखे के चाहता नहीं, सब कमेंट में लिखी। जय जवान जय विक्ट्री।